महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। सगुण माऊली। ए भयारी मावा। ए मरजी मारी न मरजी तारी रे। ए उबारी रे मावा। हो। दिले? हवा। जे ई कार्य घडत दिलो। वा रे वा, वो भाग्याची घडत। हा, वो गणराजान हाकारे शिवाय सुरुवात वेनी। वेनी, वेनी। ऋषी मुनी जपी तपी। गणराजान हाकारे। वोन हाक मारे। हवा। वोर शिवाय कार्याची तीन जायनी। हा, पहिले पाने वोरून आमचं। जरूर छ। कारण वो गणरायान हाक मारा। मार। गण गाव रे गणेशाचा, हरी गणराजा। गण गाव रे गणेशाचा, हरी गणराजा। ए गण गाव रे गणेशाचा, हरी गणराजा। वा गण गाव रे गणेशाचा। ए तू तू करता, तू तू करता। ओ, बोल। सारी जगेरो विघ्न हरता। काही गुण गावा करता। हा। ए तू तू करता, तू तू करता। ए सारी जगेरो विघ्न हरता। काही गुण गावा करता। वारे जोडी। हो, हो, हो। ए गणराया, हा। तू सुख हरता, तू दुःख हरता छी। वा रे वा। जे हे काही का विघ्न आरो हे। हव। हा, ये हटा क्षमता तारी आमचं। अच्छा, अच्छा। कारण तोन हाक माररे छा। हाकार। गण गाव रे गणेशाचा, आम्ही गण, गण गाव रे गणेशाचा, आम्ही गण। ए पोथी पुराणेमा तारोच नाम। बोल। तारे नामे बिना सुरवत वेनी काम। काही आशा लागी तरता विघ्न। हा। हो, हो, हो। हा, अनंत महाराज आज साधने गणती ढोलक वजारो छ, मृदुंग वजारो छ। ओ बापू सामुती 101 रुपया बहुमान मळत छ। भगवान एक हातेती दिनो छ, दिलो। हव। वन ईश्वर हजारो हातेती दच। दच, दच। हा, वरच पुण्याई। हव। आता कामी पडच। जरूर। वसो, हा। हमार चंद्रशेखर वाघू राठोड, ए भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान मळत छ। हा, चंद्रशेखर मधुकर राठोड, ए भाऊ सामुती 21 रुपया बहुमान मळत छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। गण गाव रे गणेशाचा विघ्न। वारे। ए पोथी पुराणेमा तारोच नाम। तारे नामे बिना सुरवत वेनी काम। ए। पोथी पुराणेम तारोच नाम। हाव। तारे नामे बिना सुरुवात वेनी काम। हाव। जे काही काम सुरू करे वेनी दिलो। हाव। ओ गणरायान हाक मारा छा। जरूर। मारे काकी दादी छ कोनी? हाव। कामेन जाव छ। हा। पण ओ गणरायान हाक मारच। मारच, मारच। हा? हाव। कारण कच। हा। गण गावरे गणेशा। हा, गण हो, हो, हो। स्वर्गीय चंदूसिंग मेघासिंग जाधव ये हमार साडू सामुती 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ओसोज रमेश रामला जाधव, राहणार किनखेड, ये काका सामुती 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद। ओसोज सुखदेव चव्हाण हमार भेनोई, ये सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। दिलो? हा। जे बापूर नंगारा वाजरो छ। जरूर। बापू सबने दू दू करन खे। हाव। नंगारा ओसो वाजो। वाजो, वाजो। अन जे बापूर नंगारा वाजरो छ। हा। वो बापून हाक मारा। आकार? हा? हाव। ए सेवा भाया तारे नामेरो, हा, मोतीवाळा तारे नामेरो, कलाकार दास रे, गुरुन लागिया, गुरुन लागिया रे। ए सेवा भाया तारे नामेरो, हा, मोतीवाळा तारे नामेरो, कलाकार दास रे। वारे। 14 पिढीरो बाया करार देगो। हे सारी गोरून बाया ऊंच केगो। हे ऊंच केगो बाया परत वेगो। हे सारे गोरून रे भूलता देगो। हे आजो, आजो, आजो तारे गोरू सारू आजो, सेवा भाया तारे। मारे पिल्ला। 14 पिढीरो बाया करार देगो। सारी गोरून रे ऊंच केगो। जरूर। ऊंच केगो भाया परत रेगो। हा। तारे गोरून रे भूलता देगो। हाव। ए सेवा भाया। हा। कत जान बेटो छी। गोर तार वाट देख रे छ। तार गोर तार सारू झुररे छ रे। हाव। ए तार गोर तार सारू वाट देख रे छ। जरूर। वाट जोर रे छ। हाव। हे सेवा भाया, तू कत जान बेटो छी? हा। करण कच। हा। हे सेवा भाया तारे नामेरो। अरे। हो, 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 हो। गोवर्धन जाधव राहणार भेंडीमाला, हे हमार जमाई सामुती 51 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हा। दिलो? हो। करण भजन करता। हा। ए सेवा भाया तारे नामेरो, ए मोतीवाळा तारे नामेरो, कलाकार दास रे। हा। हो, हो, हो। सरसी खोळाम भाया गवात रायो। वा, वा। सखा भिकान रे सोबतेम लायो। काळी मतीरो भाया शिरा बणायो। बोल, बोल। याडी जगदंबीन भोग लगायो। बापू, हा। काळी धुडेर शिरा मीठो दाक करन चलगो रे। चलो गो, चलो। मीठो दाक लागो। ये मारी याडी बी शिरा भुंजरीच। जरूर भुंजाच। हा? काई केम पाणी कमी वे जाय। तो काई केम साखर्या कमी वे जाय। काई काचोज रे जाय। पण सेवा भाया हानू कोनी कीधो। कीधो कोनी। काळी धुडेरो शिरा बणाय दिनो। जरूर। मीठो दाक वेगो रे। वेगो, वेगो। सारी गोरू मीठो दाक लागे लगो। करन भजन करता। हा। ए सेवा भाया तारे नामेरो, मोतीवाळा। तारे नामेरो, करदार दास रे। आहा। गोरून लागी आग रे। हो, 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 हो। दिनो, हा। ई जन्म मळो छ। ई जन्म हरि नाम ले सारू दिनो छ। पण आपण काई करेचा, वो नामेन विसर पडगे। वो नाम लेरे कोनी। करन कस, तू कना भजस हरि नाम रे जीवडा। येती धन्य मेहमान। तू कना भजस हरि नाम रे जीवडा। येती धन्य मेहमान। ए, तू कना भजस हरि नाम जीवडा। तू कना भजस हरि नाम जीवडा। ए हात जोडो तू गरबेरे माई। हे जना देवेरी तोन आठवण आई। ए हात जोडो तू गरबेरे माई। हे जना देवेरी तोन आठवण आई। बार आन वेगो रे बेईमान जीवडा। तू कना भजस हरि नाम रे जीवडा। हो, हो, हो। देवराव राठोड हे भाऊ सामुती 21 रुपया बहुमान मळत। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करन कचा दिलो। हा। तू कना भजस हरि नाम जीवडा। तू कना भजस हरि नाम जीवडा। हात जोडो तू गरबेरे माई। जना देवेरी तोन आठवण आई। चाल, चाल, चाल। हे हात जोडो तू गरबेरे माई। हे जना देवेरी तोन आठवण आई। बार आन वेगो रे बेईमान जीवडा। तू कना भजस हरि नाम रे जीवडा। हो, हो। बाबूलाल रामलाल जाधव हे मोटबापे सामुती 21 रुपया बहुमान मळत। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ओसोत ब्रह्मदास लोबा पवार हे हमार भाऊ सामुती 21 रुपया बहुमान मळत। धन्यवाद। दिलो, तू एक हातेती दिनोच, ईश्वर वोन हजारो हातेती दच। करन कच, तू कना भजस हरि नाम जीवडा। तू कना भजस हरि नाम रे जीवडा। जवानी कामे मग मायो। छाती काढन रे गामे मवतायो। हे भर जवानी कामे मग मायो। हे छाती काढन रे लोकुन वतायो। तार धनेती दनवे रे गाम जीवना। तू कना बलिदारी नाम रे जीवना। हो, हो, हो। मखराम गुरुजी, सरपंच साहेबे समुती 51 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। दिलो? हावा। भर जवानी कामेम गमा नाखो। गमा नाखो। अन लोकुन छाती काढन वतायो। डेरिंगेती हिंडो। हावा। पण डेरिंग चालेनी। चालेनी, हे चाले। तार धनेती धन कमी वेरेच। हावा। हे कमीन विचार। हा। ये जे जवानीम तोन हरिनाम भजेर विय, हाव। ई भजल। अन नामेर जे तोन कमाई करे विय, हा। ये जवानीम होत दिलो। होत, होत। कारण कच, हा। तू कना भजी हरिनाम रे जीवना। ए बुढापे माई देवेन मलायो। बोलाय रे। ए बुढापे मा देवेरी आठवण आई। ए जना हरीन आठवण आई। ए तार निकळ पाडो रे अवतार जीवना। ए तू कना भजी हरिनाम रे जीवना। ए धन तारो बुढापणो आयो। ए जना देवेन हरद लगायो। ए धन तारो बुढापणो आयो। ए जना देवेन हरद लगायो। अब निकळेनी अवसान जीवना। ए दीदाने रो मेहमान। तू कना बलिदान नाम जीवना। हो, हो, हो। दिले? हा। जे टाइम बुढापणो आयो, जना वो देवेन आठवण आई दिलो। हाव। जना वो देवेन हरद लगायो। हाव। कना? बुढापणेम। पच ओर निकळेनी अवसान। हा, निकळे। जे टाइम अवसान निकळेनी, जना वो देवेन हरद लगारो छी। हाव। हरद लगान काही फायदो छेनी। छेनी, छेनी। जर तोन आठवण करेर विय, तो जवानपणेम कर। जवानपणेम। हाव। हा? तो हरिनाम जर लेर विय, तो जवानपणेम। हा, कारण कच, तू कना भजी हरिनाम जीवना। वा। तू कना भजी हरिनाम रे जीवना। हा। हो, हो, हो। तुकाराम मेरसिंग राठोड, ये समुती 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हा, बळीराम नाईक, ओसो विजू नाईक, येने समुती सुद्धा 51 51 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। दिले। हा। माळीरी सेवा आपण आता समाप्त करा। हाव। बाहेर गामेती आये मंडळच दिलो। वा रे वा। येने ना आपण येने सांभळे सारू आयचा। हा। आणि आपण ओनेन संधी द्या। सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय।